कहीं कि शाहाबाद के भोजपुरी, तो फिर हमरा एक समय में कहे के पड़ी कि शाहाबाद के भोजपुरी काहे, शाहाबाद में कई गो गांव बड़न सन, हम अपना गांव सिंघनपुरा के कहे ना भोजपुरी के बात करो। और जब हम सिंघनपुरा के भोजपुरी के बात करो तो फिर तो इहो लाग सकता हम कहीं कि ना हमारा गांव के जो हमार बाबा लिखत रहलन, गोरख बाबा जो कविता लिखत रहलन उहे भोजपुरी है। बाकी तो भोजपुरी बनावटी हटे, वो असली भोजपुरी थोड़ी ना हो। जब गांव के बात हमरा आ जाई तो हम कहब कि फिर गोरख बाबा जो लिखत रहन उहे ठीक बाटे। हमारा बगल के खरहाटाड़ के आदरणीय प्रोफेसर लक्ष्मण ओझा बागी जी या फिर साथी जी के रचना बाउर बाटे, वहाँ लोग वाला सही भोजपुरी ना हो। हमारा बगल के गांव छोटका सेनपुरा के शशि बावला जी के रचना बढ़िया लिखे, वो मेल नहीं खात। असली भोजपुरी तो हमारा गांव वाली है जो हमारे गोरख बाबा लिखेला। तो ऐसे तो हमारा में खरहाटाड़ में बड़ा लड़ाई हो जाई, सिंघनपुरा ले छोटका सिंघनपुरा ले बड़का सिंघनपुरा के भौदी टूट जाई। तो भोजपुरी के समग्रता के साथ ही समझे के जरूरत बाटे। ऐसा नहीं खे कि हमारा गाँव में अगर क्यों रचनाकार बाटे तो हमने के खाली हम परिवारवाद के आरोप से बचे खातिर वो रचनाकार के कोनो रचना बाटे तो ओकरा के हम दरकिनार कर दी, ओकरा के अनदेखी कर दी। ऐसा भी ना होके के चाहिए। अगर केहू कैसे कोनो ऐसा प्रतिभा बिया जो हमारा परिवार में पैदा भइल बिया, हमारा माटी में जामल बिया, तो ओकरा के फिर हम लुकवाई काहे। अगर हमार जमीन उर्वर बाटे तो जा बढ़िया खेत तो बढ़िया फसल तो उगबे करी। तो बात शुरू करते हम अपने गांव से, आदरणीय गोरखनाथ ओझा सलील जी के एगो रचना से। अरोरा लोग बताई बात एकरा में पूरा शाहाबाद के करे के बा। हो सकता कि अभी शाहाबाद के करतनी फिर अगला दूसरा क्षेत्र में चर्चा चली, बारी बारी से सब क्षेत्रन के छुए के बा। अगर हम गोरखनाथ ओझा सलील के बात करी तो रोड़ा लोग बताई कि अगर सलील जी हमारे बाबा रही हाँ तो का हई रचनवा वहाँ के खराब बा, हम वहाँ के कहा खाली परिवारवाद के आरोप से बाचे खातिर हम वहाँ की रचनवा के कैसे हम ओकर अनदेखी कर दी। बाबा लिखनी जिंदगी के राह, वहाँ के लिखत तनी कि जिंदगी के राह बड़ा जल्दी ओराला, कतहूं बा कुटकुर त कतहूं बा पानी, केनियो बुढ़ापा त केनियो जवानी, दुख के अन्हरिया में कुछ ना बुझाला, जिंदगी के राह बड़ा जल्दी ओराला। केकरा पर बिहसी हम केकरा पर रोई, केकरा पर बिहसी हम केकरा पर रोई, का हम लुटा दी त का हम सजोई, आलहर करेजवा में आँच ना सहाला, जिंदगी के राह बड़ा जल्दी ओराला, काया में मंजिल के कुछ ना निशानी, माया के नदिया में थोड़के बा पानी, डुबकी लगावला पर थाह ना भेटाला, जिंदगी के राह बड़ा जल्दी ओराला। चहला पर अखियन के गोड़ ना छनाइल, बन्हला पर मनवा के मिर्गा पर आइल, भाव के पोखरिया में हाथी हेराला, जिंदगी के राह बड़ा जल्दी ओराला। अगर यह रचना में कुछ बा तो हम फिर काहे ना गोरखनाथ ओझा बाबा के नाम लिही, यह रचना के काहे ना वाचन करी। अब हम कहीं कि हम ना हमार बाबा जो रचले उहे निमन बाटे। खरहाटाड़ के आदरणीय प्रोफेसर बागी जी जो लिखनी वो तो बिरावता ठीक नहीं खे, वो साथी जी जो लिखनी वो ठीक नहीं खे। ओकरा बाद ललन यादव जी ओझा के बानी खरहाटाड़ के ही बहुत ही सुंदर रचनाकार, वहां के जो लिखनी वो ठीक नहीं खे। तो माने हमार वो तो कुपमंडुकता के हालत हो जाई न, तो कुपमंडुकता बढ़िया बात ना हो।